टीबी जे आलमी दिहाड़े जे मौक़े ते सरकारी अस्पताल इब्राहिम हैदरी में सेमिनार ऐं आगाही वॉक कई वई, जंहिंमें डीएचओ मनीर इमदाद अली चन्ना, कॉन्टेक्ट इंटरनेशनल डॉक्टर मंसूर RSPN ज़िले अगवाण मंसूर रिंद, डॉक्टर फ़खर निसार समाजी अगवाण अयूब शान समेत वॾे तादाद में लेडी हेल्थ वर्करनि शिरकत कई। उन मौक़े ते RSPN ज़िले अगवाण मंसूर रिंद चयो त असांजे इदारे तरफ़ां 2 टीमियूं ज़िले मलीर में कमु करे रहियूं आहिनि, जेके मलीर जे 12 टीबी सेंटरनि में मौजूदु मरीज़नि खे स्क्रीनिंग कराइण लाइ घर वञी टीबी सेंटर ताईं गाॾियूं ॾिनियूं वयूं आहिनि। CDC जे अगवान डॉक्टर फ़खर निसार चयो त टीबी जे रोकथाम जे लाइ सभिनी खे पहिरियों किरदारु अदा करणो पवंदो। समाजी अगवान अयूब शान चयो त कम्यूनिटी सतह ॻोठाणा फलाही इदारनि गॾिजी हर मुमकिन सपोर्ट कंदा। उन मौक़े ते टीबी मरीज़ जे माहिर डॉक्टर शाहिद भट्ट चयो त टीबी हिकु मौतमार बीमारी आहे, जंहिंजी तशख़ीस ऐं मुफ़्त इलाज सिंध हुकूमत तरफ़ां ज़िले जे सरकारी अस्पतालनि में मौजूदु आहे। दुनिया जी 25% आबादी टीबी जे जरासीम सां मुतासिर थिए थी ऐं हर साल 1 करोड़ माण्हू टीबी जे बेशुमार मौतमार बीमारी जे वर चढ़ी वञनि था ऐं दुनिया में हर साल अटकर 15 लख माण्हू टीबी जी बीमारी विघे फ़ौत थी वञनि था। पाकिस्तान में हर साल 6 लख खां वधीक माण्हू टीबी जे ख़तरनाक मर्ज़ जो शिकार थियनि था, जंहिंमां फ़क़ति 63% माण्हुनि जी तशख़ीस ऐं इलाज थिए थो। उन खां अलावा बीमारी मुतालिक़ आगाही वॉक कयो वियो, जंहिंमें शिरकत कंदड़नि टीबी जो इलाज सुभाणे न अॼु करायो जा उॿारींदड़ नारा हणी रहिया हुआ। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची